दादा, आपने आले एगो छोटा सा भेंट है और ई एगो है अपन, हम अपन बड़ से बनवाए हैं कि जे सेवा नागपुरी करे ते दिन देवत है, तो एक छोटा सा भेंट। कोनो तो बगरा हम करे नहीं पा रहा थी, लेकिन यही एगो एहे बगरा। सम्मान है और ये हमर लिखल किताब मने है। ये अपन से बनवाए है? हाँ, ये के अपन से बनवाए हैं। अच्छा, डॉक्टर साहब, सुनो। और ये एगो छोटा सा किताब है, गेंदा फूल, जेकर में गीत और कविता लिखी, छोटा मोटा कोशिश कर रही, आपने मन के देख के सीखी। ये एगो कहानी वाला है, बड़का दोइन, एकर में अरे बाप! और ये नाटक है। अब तो दोइन भी सिला था। हाँ, अब दोइन तो भी बचा सिरात कॉपी बना। है, दोइन भी सिरात है। ये नाटक है। सोच रही कि फिल्म के हिसाब से लिखी लिखी, सोच रही कि कहियो भविष्य में अगर वैसन मौका लागी तो फिल्म जैसन सोच रही। और ई एगो नागपुरी बियाह गीत है, जेकर चर्चा करत रही है हमरे कि 52-53 तरह का राग है, सब का राग देवल है, गीत लिखल है, राग तो नहीं है, चूंकि अलग अलग नेग कर गावन जे हमरे के सदान मने सेकर ऊपरे है, तो आपने जरूर ई के देखब। बहुत और बहुत बढ़िया है, सीखे ला मौका है तो बहुत खजाना है अपना जगह है। तो एक छोटा सा हमरे के सीखे के चाहे का नहीं, उल्टा नहीं, सीख नहीं। रहा है। नहीं, ऐसा कोनो बात नहीं है। और एगो प्रयास है हमरे कर की चूंकि समय सबकर पास नखे, लेकिन यह समय में दुनिया में कुछ करे के है, सब एक दूसरे से जान परिचय भी करे के है, तो वह परिचय ही करत ही का समझो। और अपने मन से बस अपने मन कर आशीर्वाद के चलते और अपने मन हमारे घर आवा आली, ई सबसे बड़ हमारे लिए खुशी हो लगते है। छोटा सा भेंट और आशीर्वाद स्वरूप बहुत बहुत तो जितना आपने नहीं सोच रहे उतना मिल रहा। हम तो खाली भाते के चक्कर में आए, लेकिन ये सब कुछ मिल गया, तो खजाना है। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो, फिर से हम आपने मन संगे हाजिर हुए ही और लगातार हमरे झारखंड कर संगीत, खास करके नागपुरी संगीत कर और नागपुरी सेवी मन से मिलते रही, बातचीत करते रही, जे पारंपरिक गीत संगीत कर परंपरा के आगे बढ़ाते चला हैं, हजारों वर्षों से जो नागपुरी कर इतिहास है से के आगे लेके चलत हैं, हियाँ कर जे परंपरा है, हियाँ कर जे गीत संगीत है, राग रागनी है, से मन के आगे लेके चलत हैं, नागपुरी कर नाव के बजात हैं। तो चलो, आज हमरे भेटाइल ऐसा एक कलाकार से जे के छुआ से लेके बूढ़ा तक और हर कोई जाने ना, हियाँ तक कि कहे ना कि कुकरो तक चिन्हन के। तो एते प्रचलित आदमी है, बहुत बड़ नाम झारखंड में और उनकर नाम कर बिना एखन जे स्टेज प्रोग्राम चाहे कोई कार्यक्रम हमके लागल कि पूरा नहीं होवत हुई। तो हमरे बात करत थी मजबूल दादा कर और एखन हमरे के साथ ही। जोहार जोहार दादा। जोहार। कैसन ही आपने? ठीक है। सबसे पहला सवाल, सबसे बड़ बात तो ये कि आज हमार घर आपने आली, बहुत बहुत आपने के स्वागत है, अभिनंदन है। और हमारे चैनल में जते देखे वाले हैं, सबकर बट से आपने के बहुत बहुत धन्यवाद कि आपने समय दिले। दादा, आपने सबसे पहले नागपुरी गीत संगीत बटे कने से शुरू कर ली और के देख के शुरू कर ली? नागपुरी ऐसे तो हम बहुत बचपना में हमारे माई बाप मन कोयला बेचत रहे रामगढ़ में, तोपा कलोरी में। अच्छा। एक बनवार गांव है वहाँ, तो वहाँ हम बचपना में मोटा मोटी कितना 10 साल वहीं गीत गावत रहे। बाद में है ना, जब हमारे घर आले तो ज़्यादातर तो पहले हमारे गीत संगीत मन सिखत रहे शिवधन महतो रहा। अच्छा अच्छा ओकर से पहले गांव में, सिरका गांव में ही चलत रहे एगो जयशंकर मुंडा। आध्यात्मिक आदमी है कहूँ तो, मैंने गांव कर हमारे ग्रुप बना के चलत रही, तो पहला गुरु तो है। मतलब अखरा जयशंकर मुंडा। हाँ, अखरा कर ही परंपरा से आगे बढ़ बहुत मैंने गांव में जहाँ करम झुमाई, हम्म हम्म इतना उमंग ने या शौक कि जहाँ भी करम, मजबूल खान हाजिर। कहीं भी जहाँ अखरा बाजला कर, मैंने जाना ही है। अच्छा, एखन ई सवाल हुआ थे, बहुत कोई सवाल नहीं पूछा तो चाहे पूछा तो एखन जे अखरा कर बात हुआ थे, अखरा तो सब जगह बाचा थे, चूंकि करम में, सरहुल में, अखरा में खेला थे, लेकिन सब डीजे में खेला थे। अखरा उसन अब परंपरा जे देखे के लिए मिलत रहे, उसन अब पहले नहीं। अखरा रही तब नहीं अखरा में नचना। जहाँ अखरा तो गुमला से में लगाता रहा है, भेड़ों से उधर अखरा है, इधर हमके एक आध गो अखरा दिखाए तो हमारे गांव में तो अखरे नहीं है। हमारे गांव में खुद अखरा है, अतिक्रमण करके मत गढ़ा बनाल है, तो ऐसा ऐसा मने अखरा, वो अखरा कहाँ है? अखरा नहीं है। एक एक दौर रहे कि अखरा चललक, फिर केसेट कर दौर आलक। लगा ना। केसेट कर दौर में बहुत कलाकार मना अभी भी एखन करम बितलक न बा। अभी भी कहीं कहीं अपन डीजे बाजा लगा के, जहाँ झुमराहा न खाए, झुमराहे न खाए, जहाँ बजबैया न खाए, तो बेटा करी का? हाँ, तो मन झूमर भी खेलना है तो लगाओगा ना। तो और डीजे। लड़ो, उसको गाना बजाओ चाहे उसको बजाओ, और नहीं तो बेटा लड़ो, करम हो गलो। अच्छा, ऐसन भी होल नहीं कि जैसे डीजे बाजत है तो अच्छा ये पसंद नहीं अलग तो तुरंत हाँ। चेंज, तुरंत बदलाव। बाप, चेंज होना ही है। अच्छा, सबसे पहले कौन गीत जेके गाए रही जेकर सर और के बहुत प्रसिद्धि मिलल? एक वो वाला गीत हमके याद नहीं है, शिवधन माता संग एगो रिकॉर्डिंग कर रहे। ओ ओ एगो सुकुर कर कलाकार हैं, ओकर गीत रहे, चचा बदल गेलक भतीजा बदल गेलक। अच्छा अच्छा अच्छा, आपने कनी वो झगड़ाही जनी एकदम गांव गांव हम छोट रही। जाने मरद का झगड़ा। हाँ, जनी मरद का झगड़ा जो गांव में छोट रही तो खाली वहे बाजत रहे, ओकर गीत, ओकर डायलॉग सब बहुत कर कोई मुंह कहे में। नहीं, जैसे कोई आइडियो बजाता है ना, हाँ हाँ तो साला वहाँ कोई लड़ाई हो रहा है का, वैसे लड़की बोल दे रहा है। हाँ हाँ, तो बहुत मतलब पसंद करल गेलक छोट छोट, फिर वो बौना दीवाना, बौना डॉन, ये इस मन तरह के का। खोज खोज के हम लाम। हाँ, और मतलब उमन के खोजे कर पीछे का सोच रहे हैं आप नहीं लोग? सोच नहीं रहे, हम पहले कुछ नया करते हैं। हाँ हाँ तो हम कहले मैंने बौना तो चार गो मिल गए, तो हम कहले वाला बनाते हैं, तो आखिर मन के समाज के गिरल आदमी हम्म हम्म ओके हम बाजार में सबके देखवाई दिली। अच्छा, आपने कर वो सब तो एक तरह कर लगातार प्रयास रहे विकास होलक। आपने कर जो पारंपरिक गीत संगीत पर थोड़ा सा बात करी ले, मर्दानी झूमर बहुत गीत मन प्रसिद्ध है, एकाएक को दो चार कड़ी के अगर अरे बड़े हाई स्केल है। तनी को एक कड़ी के अगर खाना भी खियाए के गीत गवाए रहल ये अदली बदली करत है कि का। चूंकि राउर जे गीत है नी, एक तो आदमी मन के रिझवायल है भी, हृदय के भी ठीक है। छायल है और संगे संगे पारंपरिक चीज है। हमारे मुंडा जी का जयशंकर मुंडा जी रहा है, उनका एगो आध्यात्मिक गीत, तो सत्संगी आदमी है। अच्छा अच्छा तो इसने उनका गीत तो कैसे तो है, मनुष्य शरीर पाए सुख दुख बोझो भाई, साधो संता देवा थाय बताए भाई, सुख रहो हरे गुण गाय। बहुत बेस, बहुत बेस। अच्छा, एखन पारंपरिक हम इनकर जे पारंपरिक गीत संगीत है, जैसे पर हर मौसम कर हर पहर कर गीत है और हर पर्व त्योहार कर अलग अलग। एखन डमकच गावे का सीजन है, एखन अंगनई का सीजन है, तो कुछ दिन बाद डमकच आ जाए तो अंगनई भी खत्म हो जाए। तो ये हम इनकर जो परंपरा है, जो संस्कृति है, धीरे धीरे कहीं ना कहीं सिराए जाते, वो कैसे बच सकेला दादा? आपने देखो, मतलब ये लगातार बहुत हार्ड सवाल है। हर पहर कर गीत कहा तो मन हम भी उतना हमके भी मालूम नहीं है, उतना बड़ा काल बड़ा कलाकार नहीं है। ये अभी सुन रहा है सब चीज़ कलाकार, हमके लागेला बहुत कलाकार के मालूम नहीं है कि आधा रात के कौन 12 बजे कौन शादी में कौन, बहुत कलाकार के मालूम है। एगो परनेश महतो है, उर्गुटू, सुकुर वो तो शादी कर तो शुरू से लेकर अंत तक नहीं गाय देवे लड़का, ओका पूरा मालूम है क्योंकि ढाक ढोल बजाना। तो ये तो बहुत है। तो हाँ, बहुत एखन अच्छा। हम रिसर्च करत रही नागपुरी लोकगीत में, जो बियाह कर खाली 52-53 तरह कर बियाह में गावे ना। बहुत गीत। और लगभग कहल जाए ला 6 राग और 36 रागिनी, मतलब महिला मन ले 36 और पुरुष मन ले 6 प्रमुख राग ऐसा प्रसिद्ध है, और उकर भीतरे भी 6 गो में भी कतना नहीं कतना बहुत मन तो, आता है आदमी कलाकार मन उतना माना हमें लोग अभी उचुड़ पुचुड़ उचुड़ पुचुड़ जल्दी दो जल्दी दो हाँ, भाषा कहीं जाए मतलब नहीं है, लेकिन काहे ला तो नागपुरी नहीं, एक्चुअली में कहा है नहीं कि नाम तो नागपुरी से जुड़ल है, चूंकि उकर से और पहचान नागपुरी है। प्रोग्राम हो रहा है। हाँ। वहाँ नागपुरी प्रोग्राम होता है, नागपुरी गीत के चार को कोई राग पूछ दो तो बोलेगा, तो मालूम ही नहीं है तो बताएगा का के। अपने का कहिल तो जे हमके नया मतलब कलाकार नहीं, मन है से नहीं। उनके सीखे के हाँ, चाही कि हम नहीं? अभी भी नया कलाकार लोग हम कहिला ठीक है गाओ, पब्लिक जो मांगता है दो, मान के चलिए ठीक है, बाजार के हिसाब से का करें। डिमांड करेला। हाँ, हाँ ठीक है, लेकिन अपन भाषा के भी बीच बीच में काट को गाते रहना है कि यहो चीज ही गाता है। हम कॉमेडी करते रहे एक बार तोरपा में कह देना, तोरपा में गांव है बसंतपुर के खापुर है। हाँ। करला जगह। अच्छा। हाँ, वहाँ कहला का मजबूर ऐसा भी गाता है, कॉमेडी आदमी ऐसा भी गाता है, एगो आदमी कह दे रहे हैं तो है नया कलाकार। हम तो सबके कहे लगे गाँव जितना गाना है गाँव, लेकिन अपन भाषा को भी लेके चलो। हाँ, हाँ। माने कभी कभी लगे कि नागपुरी भी गाता है और माने इखे गाना है। हाँ नहीं, एखन कर जे दौर है नहीं, एखन जैसे बार बार हम देखा थी कि बोले तो अच्छा नहीं लागे, बहुत नया नया जो पीढ़ी करावत है, मतलब नया का अश्लीलता मालूम ही नहीं है तो अश्लीलता बहुत ज्यादा अरे आवत है। ठीक है, राजमरिया का 2500 रुपया हो गया, रिकॉर्डिंग कर लिए, कलाकार हो गया। कहाँ जानेगा वो राग रागनी जी? 3000 जुटाइए, जाइए स्टूडियो बुक करिए, गाना गाइए, आप कलाकार हो गए। तो वही सब चीज़ के देख के थोड़ा सा, चूंकि नागपुरी कर इतना इतिहास है, 400 साल का साहित्यिक इतिहास है, जे राजा रजवाड़ा में बेरा से गीत संगीत चलत है, रौरे रिकॉर्डिंग से आ गली। एखन रौरे आईफोन ले ली, देखो नया दुनिया में आ गली, कहाँ रिकॉर्डिंग, सीडी कैसेट, वो बहुत ढोल चेंज है, बहुत। अखरा, सीडी कैसेट, फिर एखन टेक्नोलॉजी कर दुनिया में आ बहुत चेंज गई है, बहुत। और बहुत चेंज हो गलक और अपने चेंज कर ले, तो कलाकार मन के भी प्रयास करे के चाही, चाहे हमरे सबके करे के चाही कि जे पुरना राग रागनी है सके लाने के चाही, ओके बचाए के चाही। नहीं नहीं, बहुत डिमांड भी बहुत जगह होला कि ठेठ गाओ, ठेठ गाओ। अब वो जे गावे जाए हो, ठेठ जानबे नहीं करे, गावे का के भाई? और उकर चलते का हुआ थे कि जैसे जे पारंपरिक वाद्य यंत्र मन भी सिराए जाते हैं हम्म हम्म और गायक मन भी सिराए जाते हैं। और एखन का हुआ थे नहीं कि जैसे बहुत जगह हम इनके सुने के मिले, चूंकि हमरे पढ़ाई लाइन से ही। अच्छा, आप लोग भोजपुरी तरफ काहे जा रहे हैं, ऐसा कहन हम इनके, आप लोग का क्या दायित्व है कि नागपुरी कितना सुंदर राग रागनी, इतना सारा, बहुत सारा चीज़, बाजार के डिमांड तो है ही है, उसन तो चले के चाहिए, लेकिन अश्लीलता जे भोजपुरी मन में दिखे के लिए मिलेला, अगर नागपुरियों में आ जाए तो फिर बहुत हमरे बहुत कर कल्चर खत्म हो जाए। बहुत दिक्कत। तो ऐसन से कैसे बच सकिल हमरे? अब बाँच सकेला, ककरो उतना कैपेसिटी नहीं है कि अभियान चलाए गांव गांव। हाँ, अरे गाना के माध्यम से या जो मिलते जाते हैं पता से, या एगो अखरा, ये अखरा कहे के मतलब ठीक है, सिमडेगा में भी ओपनिंग रहेगा। हाँ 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 हाँ, तो अखरा ही बचा सकला। अखरा बचा सकेल और सामाजिक रूप से हमरे हाँ, के गांव जागरूक गांव में होना चाहिए लेकिन। हाँ हाँ अब जिला में एगो अखरा है, ब्लॉक में एगो अखरा है, तो नहीं भूला बाची। जाइए। नहीं बाची वो तो। अखरा अभी भी गांव में है ना भाई अखरा, तो कोई मिट गया, कोई है उसी में अखरा, सही में अखरा होना चाहिए, तो अखरे में ही सब कुछ बाँची, नहीं तो भैया कहाँ नाची वाला हाल है। नहीं, और मेन का है कि अगर अखरा नहीं है तो फिर हमरे कर संस्कृति कर बाचे कर कोई ऑप्शन नहीं। हाँ, मैंने अगर आदमी कहे ना कि हम लोग नकपली है, ऐसा ऐसा कहले थोड़ी, हो क्या हो, कहाँ है तो ठीक। हाँ, सही बात है। उछड़ पुछड़ गीत गाए के और एखन जैसे हमरे रिसर्च में जाइला, रिसर्च करेला, तो अगर अंदर तक घुसी लनी नागपुरी कर गीत संगीत में, चाहे साहित्य में, चाहे कर परंपरा में, तो इतना गूढ़ गूढ़ चीज़ है, अगर ओके लानल जाए तो दुनिया में इतना चीज़ नहीं मिली, इतना राग रागनी नहीं मिली, इतना पहर कर गीत, इतना हर तरह कर चीज़, अलग अलग चीज़ नहीं मिली, लेकिन धीरे धीरे खत्म होती कि बचाए भी हमरे के जरूरत अरे है। हम तो वही तो कहले, हमार संगी है नहीं जले सुनातो, राउर कर भी संगी है का, कल सुनात रहे एगो गाना, काम करम वाला, बोहाए वाला गीत, बोहाए वाला। हाँ हाँ हमको अपने घर का हॉल है, बहुत बढ़िया लागला। तो मैंने आदमी को सही कहे ना कि देख के आंकना नहीं चाहिए, ओकर अंदर में देख कितना चीज है, तो अरे भी तो बहुत बड़ा छै हमरा तो कोनो, अरे हम लोग तो नहीं, बाजार नहीं, में नहीं। हिट हो गेली। नहीं, एकदम नहीं, हमारे एक छोटा सा प्रयास है चले कि लायक है। चूंकि हमरे का धंधा है। हाँ, नहीं, जरूरी भी है। अपने का सोच है कि इसको बचाना कैसे है। हाँ, और मेन हमर मेन कहे कर ये है कि जे चलत है और जे मन जे प्रसिद्ध आदमी मन, अगर उ मन का कहल से नया पीढ़ी जे है ने सुनबे और हम इनके एक आदर्श समाज का निर्माण भी करेगा। काल के समाज भी हमने से रिलेटेड, हमने समाज में है और हमरे से समाज न है, ऐसा नहीं सोचे के है। समाज से हमरे ही और हमरे से भी समाज है। लेकिन सही बात है, अभी कुछ दिन के बाद नागपुरी ठेठ गावे वाला भी खत्म हो जाएगा। और इकर से का हुआ थे नहीं कि धीरे धीरे चीज खत्म हुआ थे और जगह जे धीरे धीरे खत्म हुई, संस्कृति खत्म होलक, भाषा खत्म होलक, तो हमरे खत्म हो। अभी जो हम लोग डिमांड में, जो रनिंग में है नागपुरी कलाकार मन, दिल्ली बम्बई जात रहे या जहाँ भी कहीं भी, हमके एक माने हमको नहीं बुझाला कि गिन 10 गो है जो ठेठ गाना गा देगा, खाली वो अपन भाषा संस्कृति के ध्यान देगा, तो ऐसा नहीं है। मजबूरी है, सब कलाकार गीत गाए के घर दूरा घर चलाते, बिल्कुल, हाँ। साला मजबूरी में भी आदमी हाँ, नहीं, हाँ, हम इनकर उसन कोनो अथी नहीं है। हमर कहे के है कि एकदम जे रोजगार से जुड़ल के तो करे के है, लेकिन जे नया पीढ़ी करावत है, पुरना मन तो सेवा कर लें, हजारों हजार साल से सेवा करते आवत हैं, तो हमरे कुछ चीज के बचाए के आवे नया वाला के पीढ़ी सोचे के। पीढ़ी के, नया पीढ़ी के भी कुछ देवे कर प्रयास करे। हाँ, नया को हमरे से ही होई, हमरे भी बीच बीच में। अच्छा, दू लाइन और एगो चांद के लाइन देबू, तारा के लाइन देबू, बहुत प्रसिद्ध है। ये गीत तो हमार जिंदगी बिताए दिलक एगो गीत। हाँ, और सब जगह मतलब कलाकार मन के कहिले तुम लोग का गीत आता है, अरे 6 महीना बाद भुला जाता है कौन का गीत गाया था। हाँ हाँ हाँ, मेरा है चांद सितारा लगल साड़ी, जिंदगी बिता दिया एगो गीत, सदाबहार गीत है। हाँ हाँ कहीं भी गा सकते हैं। और सब जगह पसंद हाँ, करल ये जाए। सदाबहार, ये हर जगह गो है ना। चांद के लाइन देबू, तारा के लाइन देबू, चांद के लाइन देबू, तारा के लाइन देबू, सितारा लागल साड़ी तो के लाइन देबू, सितारा लागल साड़ी तो के लाइन देबू। नैना में बासा लग तोहर मोर सपना, कहिया तो कहाँ बे मोके अपना। चांद के लाइन देबू, तारा के लाइन देबू, सितारा लागल साड़ी तो के लाइन देबू। शादी बहुत ब्याह में भी बहुत, मतलब हर जगह सदाबहार सदाबहार गीत है, सब जगह है। कभी भी कोई समय में भी हम गा सकेला। बहुत जगह नहीं गावेला, लेकिन बोल देवे ना, उसको सुनाइए तो। और मेन है कि जे प्रचलित हो जाल बात तो सब आदमी मन और चले न। बहुत पुरखा मन कर जे बहुत पुराना कलाकार मन है, से मन हम इनके देख के कहे न, थोड़ा बातचीत होल साहित्यिक रूप से। अगर भाषा आज नागपुरी नाम है तो कोई पुरखा मन नाम दिला है, तो नागपुरी का 10 तरह का नाम रहे, बिगड़ जाता कहाँ न कहाँ। तो पुरखा मन नाम दिला है तो मन के कहना है कि भाई हमरे के एक विकसित रूप के भी लेके चले के है, रोजी रोजगार के जोड़ते हुए, और नागपुरी रोजगार कर भी भाषा है और आगे चले के है। तो आपने कर अपने मन का टीम चाहे आपने जते सेवा देवत हैं, एक बहुत बड़ बात है। तो हमरे कर छोटा सा प्रयास है कि ये सब चीज़ के एक जगह लानल जाए, पढ़ल लिखल आदमी मन देखें भी दूर दराज से, चलते एक छोटा छोटा प्रयास हमरे करत ही। तो वह उद्देश्य से आपने के बुलाए रही। और एखन और बहुत बात अपने मन से हम बीच बीच में करब। एखन तो फर्स्ट फर्स्ट नया नया आदमी मन से जुड़े लायक ही, और जे पुरना है चाहे नया है, एखन प्रयास करते जे पुरना आदमी मन है सेके खोजत ही, उमन कर जीवनी के परिचय राखत ही, और आए वाला समय में एक पुस्तक रूप में भी, लिखित रूप में रह जाए। वीडियो उडियो तो रहबे करी, लेकिन एक किताबी रूप में, जैसे बी पी केसरी लिखल हैं, ओकर में 400 साल कर इतिहास कर है, 2000 ईस्वी तक कर एक से लेख कवि मन कर है। तो वह प्रयास में हमरे भी काम करत ही, चूँकि डिजिटल दुनिया में चले है तो ओकरे प्रयास लेके चलत ही। आखिर बटे लास्ट कोई बात जे हमरे कर देखे वाला इनके समाज के कुछ ऐसा संदेश आपने देख चाहे ना? समाज के क्या संदेश? कलाकार मन के हम बोलेला कि देखो, ठीक है, एखन तो कलाकार हमरे दू चार गो गीत गाय ले ले, कलाकार हो गए। पहले संस्कार सीखो, उसके बाद कलाकार के बात करो। सही बात है, सबसे पहले हम कहलिए कि पहले झुकना सीखो। हम एगो छोटा छोटा आदमी, छोटा कलाकार हो चाहे बड़ा कलाकार, कॉमेडी आदमी मजाक कह दो अलग बात है, लेकिन हम हर कलाकार को कलाकार समझते हैं। हर कहे कि झुकना सीखो, जो झुकेगा वही उठेगा। हम हैं तो ये भुला जाओ कि हम हैं, हमू तो हम हैं। हाँ, हम से दुनिया नहीं चले। नहीं, कलाकार बनना है या कोई चीज़ भी, सामाजिक काम हो, जो भी काम है, झुकना सीखो, जो झुकेगा वही उठेगा। ये हमके पूरा हमारो फिट है। अच्छा, कैसेट कर दुनिया और एखन यूट्यूब कर दुनिया, सोशल मीडिया के दुनिया। पहले ठीक रहे। दुइयो से क्लिक कौन बेस लागत? पहले ठीक रहे। अच्छा, पहले ठीक रहे। अगर सीडी एखन रहता लग नहीं हाँ हाँ तो एखन लाल होल रहता रहे सब कलाकार, लेकिन बंद हो के नहीं, यूट्यूब आए के सब छिपा गेल। सब छिपा और you chip chip तो आर चिप दो। तो चलो, बहुत बेस दादा से बात होत रहे। बहुत ज़्यादा हमरे बहुत सारा सवाल दादा से करे के रहे और करब फिर बीच में। हाँ, फिर कभी। छोटा मोटा बातचीत होते रही। आपने मन के हमरे कर बातचीत कैसन लागलक? और यहे लखे और कलाकार मन से हमरे वेट करब, पुरना कलाकार मन के लानब, जे बहुत पुरना पुरना है, से मन के खोजे कर प्रयास करत ही। और यही उम्मीद और विश्वास के साथ आपने मन के कैसन लागलक जरूर कमेंट करब। और यही लखे हमरे नागपुरी साहित्य, संस्कृति, भाषा साहित्य के विकसित करे में एक छोटा सा कदम के आगे बढ़ाब। काले कि अगर अलग अलग रहब, गीत संगीत अलग रही, साहित्य अलग रही, भाषा कर स्वरूप, संस्कृति कर स्वरूप अलग रही, तो हमरे बैठ जाब तो एक जगह विकसित नहीं हो पारब। अगर भाषा के विकास करे के है तो सबके एक मंच में आवे कोई, चाहे वो गायक हो, चाहे साहित्यकार हो, चाहे एक्टर हो, चाहे कोई भी हो, वादक हो, नर्तक हो, कोई भी हो, जो नागपुरी प्रेमी हो, चाहे एक छोटा से छोटा रिक्शा चालक का नहीं हो, उके भी अगर भाषा कर विकास, हमरे कर परंपरा संस्कृति के बचाए के, तो सबके एक जगह होवे के पड़ी, एक जैसन सोचे के पड़ी, तभी हमरे भाषा नागपुरी के आगे और ले जा सकेला और टिंगासन तक ले जा सकेला। दादा, आपने के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत जोहार और जोहार। आपने मन के भी जोहार। जय हिंद। जोहार।